कि तनी ताकल तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल आया तवार लिखल बा हो सोमार लिखल बा तारा बहिना के सोरगो भातार लिखल बा तनी ताकल हो तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल। क्या बात है। ई सब गाना एकरा बुझाई ई तो जे पढ़ल लिखल होई ओकरा न बुझाई। आजकल के नया नया लड़का लड़की की कुल ना बुझाई यही से गावत रही ना। चलो तो वोट मांगे चलो सो जल्दी वोट मांगे चलो सो जनता से वोट लेके एकदम जनता पर चोट कर देवे के बाद एकदम कल्लू जी प्रणाम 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 प्रणाम। ये कल्लू जौवा आदमी कहाँ से जौवा आदमी कहाँ से उठल बा जौवा आदमी तो दो आदमी के बराबर चार आदमी के बराबर तू बारह के जौवा कह दिन तो कमे बा। देख ली कल्लू जी भीख मांगे वाला आज वोट मांगे आइल बा। भीख मांगवाला हां तब तो सरपंच ए बाबू देखी कल्लू जी भीख आ वोट में ज्यादा अंतर नहीं खे बाबू। अब तू जा लेवन हम बतियाल तनी जब इतना बड़ा स्टार आइले बना तो वोट मांगले का जरूरी जब वोट जम तो हाथ प्रमोशन हो जाई हम यही में हिट बनी हो तो जा लेवन साज के तारीफ पिया दे रास्ता धरा लोगन। देखी भैया हाँ बैठी बैठी बैठी। देखी वोट में आ भीख में ज्यादा के अंतर नहीं खे बस माइनर फराक बा। फराक बा माइनर फराक बा माने पढ़ल लिखल माने उहे फरक बा माने माइनर फरक बा। कैसे कि भीख जे बा भीख मांगे वाला आदमी रेगुलर भीख मांगेला रेगुलर भीख मांगे के पड़ेला लेकिन वोट 5 साल में एक बार मांगी आ कहीं लो गए आ जीत गनी तो 5 साल जानता रहुआ से भीख मांगी आ देखाइयो मत दी। यही से हम अपन नारा भी बनेले बनी कि जब तक नेता सुस्त रहेगा बिहार शिक्षा मुक्त रहेगा जी। अनहरिया का नेता कैसा हो डिबिया बतिहर जैसा हो तब तो इसीलिए मेरा चुनाव चिन्ह में अपने से सोच लिया हूँ बल्ब छाप एकदम अजोर कर देवे के बाद अजोर कर देवे। हाँ एकदम अजोर कर देवे के बाद। एगो बात बताई रुआ नेता काहे बनता नहीं। देखी भैया नेता बने में बहुत फायदा बा अनेक फायदा बा। सबसे पहले नेता लोग के बारे में रुआ समझी नेता जी बा नेता सबसे पहले जीत के सत्ता में आवेला नेता सबसे पहले जीत के सत्ता में आवेला ओकरा बाद जाति धर्म के भेद करके आपस में जनता के लड़ा सही सही बात। ओकरा बाद देखी अपना लड़का के विदेश में पढ़ावेला गरीब का लड़का से झंडा ढुआवेला जे हम दी के तारी पिया के घुमाओ तनी पिया पीछा वही बात बा। अपना लड़का के विदेश में पढ़ावेला आ गरीब का लड़का से झंडा ढुआवेला जौना जनता के बर्बाद करेला ओकरे उ चहेता होला ये देश में जो नेता होला असली नेता के पहचान है भैया। आओ सुन सही कहते रहे तो देखिए हम सच बोल के सच्चाई के साथ मार्केट में उतरल बनी काहे कि हम चांद पहले विश्वास करें फिर इस्तेमाल करें। पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। इस्तेमाल कर लिए तो फिर कहाँ विश्वास करें पहले विश्वास करना पड़ेगा तब इस्तेमाल कीजिए क्योंकि धोखा तो हम देंगे। अच्छा आपको वही नेता है जो धोखा देंगे। जी बिल्कुल। तो रुआ भैया लागत नहीं के देख के ई का हुई। देखिए भैया नेता लोग के बारे में हम रुआ के और बताओ तनी जनता जी बा अपना देश के कंगाल देखी अपना देश के बड़का कंगाल देखी या चाहे अपना जनता के हाल देखी बराबरी बा। जनता आम लगावता तो आठी खाता जनता आम लगावता तो आठी खाता और रोजगार मांगता तो लाठी खाता। जनता आम लगावता तो आठी खाता रोजगार मांगता तो लाठी खाता। तो अपना देश के जो नेता बन जाला वो अपना आवास में बैठ के मुर्गा मछली पाठी खाता। ये यही से हम कहले बने कि भैया इससे बढ़िया कोनो बिजनेस नहीं के माने सेवा करे के हम चाहते हैं सेवक बने के बाद पाखी जी। सही एकदम सही। हे महाराज रौरो जीत के ये करे ना महाराज हम घर घर ज्ञान दे मैं सबसे पहले शिक्षा पर ध्यान दे। अब बताई ना जब खुदे नहीं के पढ़ल तो हम शिक्षा पर ध्यान दी। सोच तो अच्छा बराबर लेकिन कैसे मुमकिन कैसे हो। देखिए शिक्षा बैन कर दे शिक्षा बंदी कर दे हम शिक्षा बंदी तो लोग पढ़ी कैसे। आय दादा अपना बिहार में देख ली शराब बंदी भय घरे घरे पहुंच गए एकदम रास्ता धर लेलक
विवेक से लोग मंगा मंगा के जौन आदमी पहले दारू छुअत न रहो सीधानी धके सुतता। अब देखी वही में हम सोचले बानी कि का करम कि जैसे शिक्षा बैन करे विवेक पढ़ाई होके लगे। रउआ देख ले विवेक से पढ़ाई हुई भैया, एकदम मास्टर सरेआम छुप छुप के पढ़ावे लगे हैं। तो होम डिलीवरी शिक्षा के होम डिलीवरी कर दे। आज देखी कॉपी किताब के लोग भूजा खा जाता, लड़का के पहुंच देता रह। कोई इज्जत नहीं के पढ़ाई लिखाई, काहे की शिक्षा फ्री बा, मुफ्त हो गइल बा शिक्षा। ए महाराज तो शराब में और शिक्षा में अंतर नु बा? का अंतर बा? बहुत माइनर फर्क बा, ढेर अंतर नहीं के, बहुत माइनर फर्क बा। शराब में का बा, शराब से नशा होला। हाँ आ तो किताब ले ला, 5 मिनट पढ़ा, ज्यादा ना बाबू, बस 5 मिनट में तार बैटरी स्विच ऑफ हो जाई, डिलीट नहीं बा। शराब में का बा, 2-3 पैक पहले बनावे के पड़ी, ओकरा बाद 2-3 घंटा समय ले लाऊ। किताब खोला नहीं, जहां बानी तहां बिस्तरों पर न जाए दी बाबू।